युस सोशल मीडिया अख मजाक छु समझन या वक्त गुजारी हुंद इस्तेमाल छु समझन सु ते थाव ये बोजित कि सोशल मीडिया यत कर पगा मरन पत जबान गवा दी मरन पत खोर गवा दिन मरन पत जिस्मिक तान गवा दिन मरन पत ये जमीन सानन गुनाहन हंस खबर दी तते तितै कर छु ये सोशल मीडिया ते सान खतरा गवाह बनन कि म्याई जिंदगी हुंद स्टेटस क्या ओस बो क्या ओस शेयर करन बो क्या ओस लाइक करन बका चीज ओस रिएक्ट करन ब कम चीज ओस शेयर करन तमाम चीज सोशल मीडिया के प्लेटफॉर्मस यमन अकाउंटन ते लगे पगह हिसाब अगर कह यह सोचन कि नहीं जी ये वक्त गुजारी है फिर खत्म है सारा ये खत्म वतम ये सब कुछ लिखा जाता है दर्ज है। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सोशल मीडिया का ज्यादा इस्तेमाल या गलत इस्तेमाल यह इंसानस जिस्मानी तौर ते नुकसान वातनावन और ईमानी लिहाज ते इंसानस खतर अख जहर आलूद तीर। सोशल मीडिया मन साने नौजवान लड़कन तो लड़कियन हुंद वक्त गुजारुन सिर्फ अख जाहिरी पिक्चर वचित जाहिरी इमेज वचित तथ पे एतबार करित काम करी यह वारियाह बोड़ नुकसान माशरती ती तहजीब तमद्दुन के एतबार। हाव तो सबूत यथ मामलस मज कि कित कर जाहिरी इमेजन पे जाहिरी इमेज अगर अस ब्रोट कर कंसे दीनदार सज तन मुसलमान सज तन मगर यथ दौरस मज बगैर तहकीक कंस पे एतबार करुन कंस हंदिस वनमितिस पे अमल करुन यह सही कह। हर चीजस कदमस कदमस पे पज तहकीक करी और तहकीक कर तथ काम पे अमल करुन या तथ काम मज हिस्स हेन यह वनक फरीज बनो फर्ज किस दर्जस मज अगर यह चीज निमो तो गलत आसन कह। सोशल मीडिया का प्लेटफॉर्म फेसबुक फेसबुकस पे ग्रुप पकन अत ग्रुपस नाव मुस्लिम शहजादियां ग्रुप की मेंबर तिम 2.3 मिलियन मतलब अगर तुम वो कि 21 लाख से भी ऊपर 11 लाख हर अम ग्रुप मेंबर मगर अफसोस यह कि मेंबरन मज सारवी खुद ज्यादा मुसलमान लड़की लगभग 80% मतलब 80% या 90% तिम मुसलमान लड़की और सारे खुद बोड़ अलमिया कि यह ग्रुप मुसलमान बनोमुत कह अत ग्रुपस मज काहेजदार कहाव मज 7 एडमिन और बाकी अत ऑपरेट कर बदल लिहाज यम कहवे मेंबर यम सारी हन गैर मुस्लिम और अत गुजारिश यही कि पन्निस पानस हेतो साम पगा युस साने दिल पे रूह मुहम्मदी नबर गसन नीरित कुरान पाक के अहकामातन हिंद जज्बात यम सान जिंदगियन मज खत्म गमित तमिच सारवी बड़ अख वजह यह कि ये फ्रेंड सर्कल यस फ्रेंडशिप सो इंतहाई गलत और अत बारस मज फरमोमुत अख मशहूर मकूल सोहबत सालेह तुरा सालेह कुनद सोहबत तालेह तुरा तालेह कुनद यमन सत रातस दोहस वक्त गुजारन तिंदी असरात पे चाहे जिंदगी पे चाहे अकली पे और चाहे हरकतो सकनातन पे और पगह गसन 2-4 दो बन हो तिम चरस चवन पे चुन तिम शराब चवन पे चुन तिम बेनमाज बन बेनमाज और यम सारे असरात इसलिए जिंदगी हुन कदमस पे यमिस सत यार दोस्ती यमिस सत फ्रेंडशिप करनी सबसे पहले ये देखो कि इसके आदत अच्छे हैं यह ईमान किन उसूलन जवाबितन पे पकन किन न पकन यह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंदिस तरीक़त अमिस मोहब्बत लगाव किन न यम सारे चीज वचित गोडनेथ इस्लामुक तौर तरीक सह हेक्न अख लड़की अगर सह हेक्न अकिस मुसलमान बायस सत फ्रेंडशिप करित के खुल्लम खुल्ला फ्रेंडशिप यस न कुन रिश्त बगैर यस कुन निकाह बगैर यस कुन
دنیاوی اسلوبن پہ قائم آسہ تو چجائے کہ پتہ روزو اس غارن ہندین گروپن مز اور تتھ کیا کیا بے حیا چیز گژھن بے حیا پکچر گژھن بے حیا امیج گژھن بے حیا ویڈیوز گژھن تات مز شیئر گویا یس تہ اس تھوڑا بہت حیا داری پنہ طرف مالس ماجہ ہند طرف میجمت آسہ قبیل کی طرف میجمت آسہ شریعت کی طرف میجمت آسہ طریقت کی طرف میجمت آسہ سو چھ سوری ہن ختم گژھن اس لیے خدا را کرتو ہیتو عقل کام یمو چیزو نش کرون پنن پان بے خبر یس سوشل میڈیاس اخ مذاق چھو سمجھن یا وقت گزاری ہند استعمال چھو سمجھن سو تہ تھایو یہ بوزت کہ سوشل میڈیا یت کر پگہ مرن پتہ زبان گواہ دی مرن پتہ کھور گواہ دین مرن پتہ جسمک تان گواہ دین مرنک پتہ یہ زمین سانن گناہن ہز خبر دی تتہ تتھے کر چھو یہ سوشل میڈیا تہ سانہ خاطر گواہ بنن کہ میانہ زندگی ہند سٹیٹس کیا بہ کیا شیئر کرن بہ کیا لائک کرن بہ کت چیز ریئیکٹ کرن بہ کم چیز شیئر کرن یمن تمام چیزس سوشل میڈیا کس پلیٹ فارمس یمن اکاؤنٹن تہ لگہ پگہ حساب اگر یہ سوچن کہ نہیں جی یہ وقت گزاری ہے پھر ختم ہے سارا یہ ختم وتم یہ سب کچھ لکھا جاتا ہے درج ہے کرامن کاتبین یعلمون ما تفعلون اللہ تعالی دین اسہ سمجھنش توفیق احساس مند بننش توفیق غیرت مند بننش توفیق امید چھے کہ یہ پیغامس پہ کرو پان تے عمل اور بیتی کرو خط پیغامس من شریک وما علینا الا البلاغ